ओ भाई छोरो, करत करत अभ्यास के जड़मती होत सुजान, रसरी आवत जात तो सिल पर पड़त निशान। भाई न्यू का न्यू डायलॉग मार के भाई लुगाई ने आज फिर मोटिवेट करता हूँ, कसूते ढीले और छोड़ रही थी। व्लॉग में आगे चाल के थमने ही बताऊंगा भाई क्यूकर के और रासा बण्या। पहले एक बार दिन के हैंडल मार लिया भाई, अर्ली मॉर्निंग सवेरे सवेरे आँख उघड़ जाती है। मखा भाई इब के करया जा भाई, 6, 6:30 बजे का टाइम होया था। तो मखा भाई कॉफी तैयार करांगे, एक मशीन सी न दे राखी है भाई कॉफी बनाने की, उसके भीतर या कॉफी घालण की जो प्रक्रिया है ना, मेरे कसूती पसंद है भाई। न्यू लागे जणो बंदूक के भीतर मैगजीन घालना भाई, ठा के उसका ढक्कन सा, उसके भीतर या गोली सी घालणी होया करे। हल्का नया कॉफी की गोली सी इसके भीतर भी काढ़ लेता हूँ अपनी कॉफी कप के अंदर भी। उसके बाद बैठ के एंजॉय लेने लग रहा था कॉफी का। मखा भाई कैसे क्या करे जा, प्लान बनाता हूँ। मखा भाई मॉर्निंग वॉक कर लिया, बाहर हांडण चले जाऊँ, बाकी एकरा की एकरा सोचने लग रहा था। इतना में आ जाता है बहुत ही प्यारा छोटा भाई हुड्डा का फोन। भाई साहब मेरी भी जल्दी आँख उघड़ गई, मैं न्यू सोच रहा था भाई साहब आप उठ गए हो तो दोनों चाल पड़ां। मखा यार बात तो बन गई, रात ने के खाया सोचना पड़ेगा अपन भाई, क्या खातर नींद जल्दी पूरी हुई है। सोच विचार करने के बाद देखता हूँ भाई मन्ने अपना एसी बंद कर रखा था। मखा भाई हो नो हो एसी के कारण ज्यादा नींद आओ भाई, आज मैंने एसी बंद कर रखा था, शाम ने जाडा लागण लग गया था भाई, इस कारण तो मेरी नींद जल्दी पूरी होगी भाई, इसलिए हुड्डा पे ही पूछता हूँ। मखा भाई तेरा के विचार बताता हुड्डा, बोला भाई साहब मेरा तो चाले था। तो मखा भाई कोई ना कोई दूसरा कारण होया है भाई। ब्रेकफास्ट पे जाके बैठे थे, जामुन जुमुन मंगाया था, इतनी देर में भाई आ जाता लुगाई का फोन, बोला माणस क्यूकर के कर रहा है भाई, मेरी तो मौज कर राखी है। अपने पड़ोस में रोशनी जी ने भाई राशन रूशन बना के दे दे, बस सारा सामान बाजार में तो मन्ने ल्या के दे दे है। तो मखा लुगाई इस ते खुशी की और के बात होगी भाई, सवेरे सवेरे बताती हुई लुगाई बोला दो-तीन ढाल की तो सब्जी दे दी बना के, बस साथ में रोटी दे दी बांध दी मेरे खातर भाई, दोपहर खातर भी बांध दी भाई, साथ में अचार उचूर दे दिया। मखा भाई बार-बार धन्यवाद कर भाई, इसे पड़ोसी तो कर्म आले ने मिल्या करे। अब उन का राशन भाई पूछते हुए लुगाई बोला बता दे भाई आंदे हाण के लेके आओगा भाई रोशनी जी खातर ओड़े बम्बई ते। मखा भाई आड़े आम मिले लुगाई एक नंबर के भाई रत्नागिरी के आम, अल्फांजो कहंदी हो तो वह ल्या दूं 5-4 किलो। लुगाई ने कड़े बेरा बेचारी ने भाई अल्फांजो आम क्यूकर के होया करे। लुगाई इतनी सोची भाई जोण से अपने मिले हैं भाई 70-80 रुपए किलो आम मिले हैं, उन्होंने कहंदा होगा। समझाता हूँ लुगाई ने, मखा भाई अल्फांजो आम जो है ना भाई 700-800 रुपए किलो आवे हाड़े। और 700-800 रुपए किलो का नाम सुने पाछे लुगाई मड़े कान से लाते, बोला फिर तो ये स्पेशल किस्म के आम पाओगे। मखा भाई खा के तो मन्ने भी कोन देख्या, बाकी तारीफ खूब करी है भाई लोगां ने। न्यू बताऊं भाई, इसते स्वाद आम में कोन धरती पे कोई। मान जाती है लुगाई, बोला चलो ठीक है, फिर तो आम लेके आ जाइए भाई, सारा खातर ले आइए भाई, अपना नीलम खातर भी ले आइए, राकर खातर भी ले आइए। मखा ठीक है भाई, बता दिए कितने के ल्याणे भाई, जहाज में जितने अलाउड होंगे उतने ही लेके आऊंगा भाई, 15 किलो तो मेरा सामान हो जाएगा वापस आते आने। फिर पहुंच जाती है लुगाई दुकान पे, ओड़े की समस्या गिनाण लग जाती है। बोला माणस तेरे जाए पाछे तो म्हारा करड़ा रासा बन जाए भाई, मन्ने बेरा ए कोन पड़दा भाई किसके पीसे देणे हैं, किस पर लेणे हैं भाई, वेंडर वांडर भाई सामान जिस पर ताओ भाई, मेरे पर तो बेचल जा सारा सौदा। समझाता हूँ लुगाई ने, मखा भाई अपना स्वर्गीय इंदिरा गांधी हुआ करदी भाई, प्रधानमंत्री हुआ करदी देश की भाई, सारा देश चलाया उसने भाई, दूसरे देशां ते भी सबक सिखाया भाई, कोई भी माणस आडा बोल जाए भाई, उससे ती उसने आंख दिखाई भाई। उसके बाद इंदिरा नूई होया करदी भाई, अपने पेप्सी वर्गी इतनी बड़ी कंपनी की सीईओ थी भाई, सारे देश दुनिया में उसने व्यापार चलाया भाई, अमेरिका में बैठ के भाई अमेरिका का हेड बनी भाई, सबकी वा बॉस बनी भाई। तेरे धोरे तो छोटी दुकान है, तू कैसी बात करी भाई, ध्यान लाओगे तो सारा काम बनेगा तेरे पे भी। लेकिन लुगाई आड़ा दोनों हाथ खड़े कर जाती है, बोला माणस करूं के, जोण से अपने वेंडर हैं भाई, सारे के नाम एक से एक से हैं भाई, लक्ष्मी नाम ते दो वेंडर हैं भाई, एक वेंडर ते माल आओ भाई, पीसे दूसरा वेंडर ने दे दूं। मखा कोई बात कोनी भाई, दूसरा वेंडर भी अपना ठीक का पाओगा भाई, मान लेगा, तन्ने आगे माल दे देगा ना, तेरे पीसे उल्टे दे देगा, के दिक्कत है इसमें? वह मन्ने आगे तागे समस्या बताए गई भाई, मैं उसने आगे तागे समाधान बताएगा। मखा भाई माणस जो समस्या देखण लाग जाए ना, उसने धरती की हर एक चीज में समस्या पाया करे भाई, तू समस्या कान ध्यान मत दे भाई, समाधान कान ध्यान दे भाई, जब जाके बात बनेगी। तो फिर दो-चार डायलॉग मार के भाई लुगाई ने मोटिवेट करता हूँ। मखा देख सारा शहर के भीतर तेरा नाम बनन लाग रहा भाई, हरियाणा के भीतर तेरा नाम बनन लाग रहा भाई, जो जो माणस ऑनलाइन तेरे पे सौदा मंगाओ भाई, सौदा देख के अगले का दिल खुश हो, न्यू बताओ भाई चार माणसां ने भाई बहुत बढ़िया सौदा दिया। फिर तेरे धोरे जो माणस या भाई जो लुगाई आड़ा दुकान पे आवें भाई, तेरे ते मिले फेटे भाई, व्यवहार की तारीफ करे भाई। काल देख म्हारा ताल्लू ते फोन आया भाई, सारी कहानी सुनाता हूँ उसने ताल्लू वाले भाई की भी, उसकी काकी आई थी तेरे धोरे भाई, बताते भाई बहुत दिल खुश हो गया म्हारा, और जाए पाछे भी बहुत बढ़िया व्यवहार था। इस तरह ते धीरे-धीरे करके भाई माणस का नाम बण्या करे भाई, सात-सात पीढ़ी लाग जा माणसां ने नाम बनाण में भाई, कितनी खुशी की बात है भाई, तेरा इतनी जल्दी बनन लाग रहा भाई, फटाफट भाई सारे माणस प्रसन्न होण लाग रहे भाई, माल ते प्रसन्न हो, व्यवहार ते प्रसन्न हो, और के चाहिए आदमी ने इस ते आगे। साथ इसे मोटे-मोटे डायलॉग और मारता हूँ भाई, सुन के मेरी बात भाई राजी हो जाती है लुगाई, बताती है बोले माणस ठीक का है, तू सारी बात न्यू की न्यू है भाई, जो जो मेरे धोरे मिलण फेटण आओ भाई, सारे के सारे करड़े राजी होके जा। मखा भाई ठीक है, तू मंडी रह न्यू मैं गद्दा गद्दे। देख ले जुकर मैं आड़े बम्बई में आ गया भाई कमेंट्री करण खातर भाई, पाछे तो तू के करे भाई, सारा दिन घरां पड़ी रह भाई, घणा ते घणा तू न्यू करे भाई, तेरी माँ धोरे जाए और भाई न्यू न्यान हांड ले भाई, सारा दिन टेम खराब हो रही। देख तू अपना टेम ने बनाण लाग रही, अपना नाम ने बनाण लाग रही भाई, कितना बढ़िया काम होण लाग रहा अपना आप। तकरीबन आधे पौने घंटे ते भाई लुगाई के साथ मेरी बातचीत होती भाई, बात करते-करते ब्रेकफास्ट करता रहता हूँ भाई, साथ-साथ हुड्डा बैठा तो मेरे कानी करड़ा-करड़ा देखता है, बोले भाई साहब कर लो ना ब्रेकफास्ट। मखा भाई ब्रेकफास्ट तो फिर भी कर लेंगे, मोटिवेशन पहला जरूरी है भाई, खामखा लुगाई जब बगा गई ना भाई ऊपर का तो रासे बन जाएंगे। बतलाते-बतलाते लुगाई के साथ भाई लेते हैं ब्रेकफास्ट का एंजॉय, उसके बाद निकल लेते हैं, पहुंच जाते हैं कमरे पे। बस जाके मैं लोट्या था थोड़ी देर खातर भाई बेड के ऊपर, लोटते मेरी आंख लागी, आंख उघड़ते हैं सीधी 2:30 बजे के आसपास। और किमे करण ने सै भी नहीं, करां तो करां के भाई, बाहर हांड के आवां तो भी को घणा ज्ञान आता नहीं भाई, गर्मी घणी पड़े। मखा चाल तो चालांगे भाई, जिम में चालांगे भाई, टोटम और के करे माणस भाई, गाड़ लेता हूँ अपने अपने जूते जाते निकल लेता हूँ जिम के लिए। जिम आले भाइया ने भी करड़ी फैसिलिटी दे राखी है, बे काना में लाण के वो माइक से भी ये दे दें, बे ला लेता हूँ अपने माइक से, बे गाने चला लेता हूँ, रागनी चला लेता हूँ, बे चलाते चलाते रागनी गाने सुनता हूँ, बे लगभग आधा घंटा ती भाजा दौड़ी करता हूँ मशीन के ऊपर, बढ़िया आले पसीने आ जाते हैं मेरे। खास बात मेरे ती उड्डे ने बता राखी है, बोला भाई साहब कम तै कम 10-15 मिनट खातर भाई अपना जो हार्ट है ना उसकी स्पीड बढ़ानी है आपने। देख लो मशीन पर स्पीड दिखाओ भाई, कम तै कम 150 तै ऊपर स्पीड करनी है। 10 मिनट तै भाई सारा का खून हांड जाएगा, भाई नलकी नलकी साफ हो जाएंगे और कार्रवाई ओके हो जाएगी सारी। हमने बेरा है 33 नंबर लेनी है माणसां, भाई 33 तै 34 में हमने चाहिए नहीं, भाई 10 एक मिनट तै अपनी हार्ट बीट कर लेता हूँ, भाई 160-65 हो जाती है। मका ठीक है भाई, खून दौरा कर गया होगा, उसके बाद निकल लेता हूँ, भाई वापस पहुंच जाता हूँ कमरे पे। टाइम हो लिया था भाई 3:30-4 बजे के आसपास का। भाई पहला तो नहा धोई करता हूँ भाई, कपड़े लत्ते काढ़ता हूँ भाई, फिर छह कपड़े अपने दिया करां भाई, मैं छह के छह कपड़े तैयार कर देता हूँ। जाकर देखता हूँ झोला है मन्ने पाया नहीं भाई, जिसके भीतर घाल के बगाया कर दे भाई, काला काला झोला होया कर दे, काढ़ धरया कर दे वो दराज में। चलो मखा कोई बात ना भाई, पाछे तो कमरा साफ करणी आ करा भाई, लिख के गेर देता हूँ उसके भीतर। मखा भाई झोला मन्ने पाया नहीं, जो लत्ते आड़े फर्श पे गेर राखे भाई सारे लत्ते ले जियो भाई, धो के मन्ने दे दियो भाई। उसके बाद एक दो बात और लिखनी थी भाई, नहाण का जो होया करे काला नून सा वो खत्म हो रहा था, मखा वो भी धर दियो। काका ना गाड़ी में बैठा था भाई, फोन आ जाता अपना संदीपा का, बताता है, बोला काका न्यू न्यू करके मन्ने तो नई जगह टोली पंजाब में लेकर जा रहा हूँ गाड़ियां ने, नया काम शुरू करया, ओड़े पहुंच रहा हूँ। मखा ठीक है बा कर ले, तो कोई दिक्कत वाली बात नहीं, बस समस्या हो तो मन्ने बता दिए किमे। आता है संदीपा, बोला समस्या तो किमे कोनी, कमरा कमरा लेना पड़ेगा, आड़े तो बे रात ने काम चल लगा, बे दिन में सौदा बंद रह, बे भीड़ ज्यादा है, इसलिए बे कमरा टोऊंगा, उस पाछे पीसे भेज दिए। मखा कोई बात ना, बे देख देख ले तो मेरे धोरे भेज दे, क्यूआर कोड मैं भेज दूंगा, सारा सौदा देखे पाछे। न्यू है संदीपा गैल बोलते बतलाते बे हम लोग सीधे पहुंच जाते हैं स्टूडियो में। आज तो मैं एकला गया था भाई, पहले मेरे गैल चाल्या करदा भोजपुरी का एक भाई, जाकर स्टूडियो में देखा तो क्रिकेट खेलण लाग रहे भाई, कोई ना कोई शो सा चला रखा था। अपना स्पिनर भाई अश्विन बाल बूल फेंका था, थोड़ी देर तो मैंने देखा इनका, उसके बाद मखा छोड़ नहीं ना यार, मटर पनीर पे कंसंट्रेट कर, चाल चाल के देखां के माल मसाला बना रखा। बस चला जाता हूँ कैंटीन के अंदर पे, हल्की हल्की भूख सी मन्ने लाग भी रही थी। इन भाइयां ने बना रखी थी भाई चाइनीज भेल नाम ते एक आइटम था भाई, खा के देखता हूँ बेरा ना के सौदा था भाई, नून मिर्च गेर के स्वाद बना रखा था भाई। उसके बाद प्रोड्यूसर भाइयां ने म्हारे ज्ञान का सुआ ला दिया, बोला भाई फलाना फलाना का मैच है भाई, यही है खासियत है। मखा ठीक है भाई, फिर भेज देते हैं हमने सीधे कमेंट्री बॉक्स में। काका न मैं रूडा मंड जाते हैं भाई, कसूते स्वाद लिया करां हम एक दूसरे के बे, करते अपनी कमेंट्री बे पांच ओवर, फिर हमने फुर्सत सी मिल जाती है। मखा चाल बे हुड्डा चालां किमे रोटी टुका कर ल्यां, बस जाके देखा तो बे आज उनने पालक पनीर बना रखा था। मखा बे कई दिन हो गए हरी सब्जी खाए, आज तो इसने समारांगे। मार के न पालक पनीर भाई दोबारा फिर म्हारा नंबर आ जाता है, मैं रूडा फिर मंड जाते हैं, गद आए गद, गद आए गद, भाई पूरा मैच की कमेंट्री का लेते हैं एंजॉय। उसके बाद मखा चाल बे चालांगे हुड्डा, राम राम होगी बे, मैच हो गया पूरा। तो आड़ा हुड्डा तो जाण तै मना कर जाता है, बोला भाई साहब मन्ने तो पोस्ट शो करना, मन्ने तो आधा घंटा और लगा। मखा ठीक है भाई, हुड्डा ने कर देता हूँ बाय, मैं निकल लेता हूँ भाई, बैठ के टैक्सी में सीधा पहुंच जाता हूँ होटल पे। उतर के न कार में तै कमरे कान चालण की तैयारी पकड़ी थी बे, फोन आ जाता अमेरिका तै फेसबुक वाले भाइयां का, बोला भाई साहब इस हफ्ते जिस भाई बाहण ने आपके वीडियो सबसे ज्यादा लाइक और शेयर करे हैं उनके नाम हैं तेजपाल पुनिया, कुलदीप जांगड़ा, सुरेंद्र पंचाल, अंकित चौधरी, विशाल बिवान, विनय कांगड़ा और मनीष सारण भाई। फिर जाकर न कमरे पे पकड़ लेता हूँ अपनी खाट और इसी के साथ आज का व्लॉग यहीं समाप्त करते हैं। सारे बाहण भाइयां ने अजीत राड़ भाई के राम राम।